देश म बाढ़त महंगाई के विरोध म प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष मोहन मरकाम के अगुवाई म जन जागरूकता पदयात्रा के कार्यक्रम होवत हे। अही कड़ी म मरकाम जांजगीर चांपा जिला के दौरा म रहिस, जेमा अकलतरा, पामगढ़, शिवरीनारायण म जनसभा ल संबोधित करत हुए कहिस, जेन तरह देश के आजादी बर कांग्रेस के नेता मन अपन बलिदान दिए हे, हमन अपन आंदोलन महंगाई के खिलाफ म जनता के समर्थन म जारी रखबो। भाजपा ह लोगन ल बांटे अउ लूटे के काम करत हे, लेकिन कांग्रेस हमेशा ले गरीब मन के साथ हे। मरकाम ह आघू कहिस, आरएसएस प्रमुख मोहन भागवत के दौरा ये साबित करत हे कि भाजपा म हताशा अउ निराशा के वातावरण चलत हे, जेखर परिणाम 2023 के विधानसभा चुनाव म देखे बर मिलही। नवंबर से 29 नवंबर तक पूरे प्रदेश में, देश में महंगाई के विरोध में हम लोग पदयात्रा के माध्यम से जन जागरण बता रहे हैं, के माध्यम से हम पदयात्रा कर रहे हैं। केंद्र में बैठी भारतीय जनता पार्टी की, मोदी जी की सरकार बेतहाशा महंगाई बढ़ा रही है, आम जनता के जेब में डाका डालने का काम कर रही है, जिससे आम जनता परेशान है। आम जनता को कैसे राहत मिले, आम जनता की लड़ाई कांग्रेस पार्टी सड़क से लेकर सदन तक लड़ रही है। हम गांव में बता रहे हैं कि किस तरह से मोदी जी ने एक्साइज ड्यूटी बढ़ा के पेट्रोल डीजल के दाम बढ़ा दिए हैं, रसोई गैस के दाम बढ़ा दिए हैं। नहीं, पिछले 15 साल से यहाँ पे निश्चित रूप से पामगढ़ विधानसभा जो हम लोगों को कहीं ना कहीं कमी रहती है और जो महंगाई के खिलाफ देशव्यापी जो आंदोलन चल रहा है, जन जागरण अभियान, पदयात्रा के माध्यम से लोगों को जागरूक कर रहे हैं कि जो महंगाई, जब से नरेंद्र मोदी जी की सरकार बनी है, बेतहाशा महंगाई है, बढ़ी है। चाहे वो पेट्रोल का ले लो, चाहे डीजल का ले लो, चाहे गैस सिलेंडर का ले लो, चाहे खाने का जो तेल है, सरसों का तेल, जो पहले 90 रुपये में मिलता था, आज 200 रुपये में मिल रहा है। जो दैनिक उपयोग की चीज़ें हैं, उसमें इतनी बेतहाशा महंगाई है कि इसको जन जागरण के माध्यम से, इस पदयात्रा के माध्यम से हम लोगों को, उनको बता रहे हैं।